महतारी महान जहान कहे महतारी बिना दुख के हरवैया सुर तुलसीदास कबीर रटे रट गईले कालिदास कन्हैया बाबा बैजूरी तुम्हें प्रीत भरल सुर ताल मिलल कहलो गगवैया हमनी के सब केहू जानते हैं भैया कि जब सुर ताल लय ये तीनों के मिश्रण होला ये तीनों आपस में जब मिलेला तो एगो सुघर गवैया के जन्म अर्थात उत्पत्ति होला। लड़का कहता कि ये माई सुर ताल मिलल कहलो गगवैया दास सुदामा कहे जननी खोजे गोलू गुंजनावा खोजे सब मैया खोजे सब भैया हे बीड़ा बजवैया जनमाई के आशीर्वाद से हमने के कुछ कहे के सीखनी जा। मात्र एक लाइन बोलब, माफी चाहत नहीं, समय ज्यादा हो गइल बा, लेकिन एक लाइन रवा सबन के इजाजत चाहे। तनी दे दी हो ब्यास जी अपन गमछा बा, हाय हाय सूरदास जी के गमछा दी तो आहा बहुत महक रहा है जी, सेंट मार गया है क्या। अब भाव बा जैसे माई बहन माई के दरबार में जब जाला ये बबुआ तो निमिया के डार तो सब के सुन ले होई, लेकिन ओकरा के ना कहते हुए सीधा एकदम पॉइंट पावे को हमने के समय बहुत कम बा। माई भाई बहुत तरीके हे माई तू तो पुतवो के माई होई, बहतरों के माई होई, हमरो माई होई, हमरा माइयों के माई होई। हे माई ढेर कुछ नहीं मांगत तारा से यह कहतनी अंकेश भैया कि बनल रहो अरे नहीं हजावाए मैया अब बनल रहो ससुरावा और भाव में कि ऐसा ना बरावा आरे दिहल हुए देवी मैया सजल रहो मोर सेनुरा। माई बहन हमेशा यह चाहे तो ले ले बनल रहो गई हरवाए मैया बनल रहो ससुरावा बनल रहो गई हरवाए देवी मैया बनल रहो मोर ससुरावा अरे ऐसा बाबा ऐसा बाबा हम के मैया सजल रहो अभी अभी बिहार की धरती से सादर प्रणाम करब परमात्मा गोल्डन शाही जी है। ये ऐसे शख्स हैं जन पहले ना कहनी जीरो से हीरो हीरो से जीरो, ऐसे ऐसे धरोहर लोग आज अपना जिला में रवा हमरा जिला में एकरा खातिर रवा के बहुत बहुत धन्यवाद। मंच के ही माध्यम से रवा के प्रणाम करब, आशीर्वाद के बस प्रतीक्षा रहे कि ऐसा ना बारावा बिहल के मैया
दुआएं कभी टाली नहीं जाती नीरज भैया, माँ की दुआएं कभी टाली नहीं जाती और माँ की दुआएं कभी खाली नहीं जाती। जन्माई दिल से बदुआ देती हैं वो बेटा को लग जाए कभी खाली ना जा सकेला। यूं ही बर्तन माज कर कई कई घरों में पोस पाल लेती है 4-4 बच्चों को एक बूढ़ी माँ। लेकिन आजकल के युग में प्रधान जी अगर होंगे तो सुनेंगे, आजकल के युग में 4 गो लड़का से मिलके एगो महतारी नहीं पालल जाए। अभी अभी पैसा मिलल, हमार पैसा ना है आशीर्वाद हो। हमेशा हम तो फेसबुक के पर देख के धन्य हो गए, लेकिन आज रउआ दर्शन दे देहनी एकरा खातिर तो कृतार्थ हो गए। अब चारों धाम कइल हमार समझी कि बेकार बा, राउर दर्शन हो गए। जैसे कि हमने करवा गार्जियन बानी, प्रातः काल उठ के रघुनाथ माता पिता गुरु ना वही माता, करवा हमन के गार्जियन बानी, एगो बाप के बराबर बानी। हजारों हजार रुपया का आशीर्वाद सादर प्रणाम करो। ब्रजेश भैया और माई बहन में जाला तो कहला नहीं हो रे मान भाई से भोती जावा ससुर में बहुरा हे माई नैहर में भाई से भतीजा हमार निमन रहल और ससुरा में लहुरा देवर भी निमन रहल। राकेश सिंह जी की तरफ से हजारों हजार रुपए का आशीर्वाद, अभिनंदन वंदन स्वागत। नहीं हो रे भाई से भोती जावा ससुरा में लहुरा अरे ओई सोना बाबा ओई सोना बाबा दिहल के ओई सोना बाबा दिहल के मैया सजल रहो मोर सेनुरा। ओई सोना बाबा दिहल के मैया सजल दिहल के मैया सजल रहो मोर सेनुरा। वाह वाह वाह, बहुत बहुत आभारी बने इतना समय देला खातिर।